दुनिया जे धूड़ धुंध में ऐं प्यार जे मपंध में हली हली थकी पवां ऐं राह में रुकी पवां। ख़त्म जे हाल थी वञे, हलण मुहाल थी वञे, सफ़ा जे ॿार थी पवां, अव्हां ते ॿार थी पवां। हम सफ़र दोस्तो अव्हीं बि जे हलिया वञो, के मंज़िलूं मटे वञो या मोड़ को कटे वञो, त साथ पंहिंजो सारजो ऐं पोइ ते निहारजो त केरु असां खां दार थियो, केरु असां ते गार थियो। ख़िज़ा जूं या बहार जूं घड़ियूं के इंतज़ार जूं, मगर ज़रूर पिया कजो ऐं शक दूर पिया कजो। मतां वरी अची वञा, मरी जुरी पुॼी वञा, अचण में देर थी वञे, घणी अंधेर थी वञे, अव्हां खे पक थी वञे ऐं दूर शक थी वञे त हाणे कोन मोटंदो ऐं पक सां न पहुचंदो। त ॻाल्हि यादि हीअ कजो, दया रे यार में वञो, उते जे यार खे ॾिसो, फिरी अव्हां खे पार ॾे, असां ते का मयार ॾे, त हाल ही ॿुधाइजो ऐं सभु कुझु सुणाइजो। त दुनिया जे धूड़ धुंध में फिरी अव्हां जे पंध में, असां सां वियो दगा करे ही मौत ज़िंदगी फुरे। फिरी मूंखे न हो पतो, सफ़र ही ज़िंदगी संदो, ईअं बि का दगा कंदो, अव्हां खां ईअं जुदा कंदो। अव्हां जे सार खे चुमियूं, अव्हां जे पार खे चुमियूं, क़दम क़दम ते मूं ॾिनियूं, अखियूं अव्हां लाइ पए रुनियूं। मां हथ तूं ॾेई थकुसि, मां दिलि खे चई थकुसि, न मंज़िलूं मटे सघियुसि, न मोड़ सो कटे सघियुसि, थकी पयुसि क़दम दरे, अव्हां जो तेसि थियो परे। अमीं न अॻ भरा थिया ऐं दर्द थी ॻरा पिया, मिलण जूं हसरतूं मिठा, जुमियुनि जूं लज़तूं मिठा, असांजो थी कफ़न वयूं, अव्हां लाइ थी दफ़न वयूं। घड़ियूं के फुर्सतुनि संदियूं, अव्हां खे जे हुजनि मिलियूं, खणी असां लाइ सूखड़ियूं, अखियुनि में आब जूं फुरियूं। असां जे हिन मज़ार ते ऐं रूह बेक़रार ते अची अखियुनि मां हारजो, वफ़ा जी रीत पारजो, प्रीत रीत पारजो।